छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ये कार्यक्रम के प्रायोजक रहिस शुद्ध आभूषणों की विशाल रेंज, श्री लक्ष्मी ज्वेलर्स, सदर बाजार, बिलासपुर। हम सजाते हैं आपके सपनों का आशियाना, श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हटके, मिशन हॉस्पिटल और टेलीफोन एक्सचेंज रोड, बिलासपुर। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर म आगू बाढ़बो। डोंगरगढ़ के कई गांव आज भी अइसन हवय, जिहां नक्सली मन के खौफ देखे बर मिलत हे। अइसन गांव म जाके 40वीं वाहिनी, भारत तिब्बत सीमा पुलिस अउ जिला पुलिस बल ह अपन टीम के संग म शिविर लगा के गरीब अउ जरूरतमंद लइका मन ल खेल कूद के, पहिने ओढ़े के अउ पढ़ाई करे के जरूरी सामान ल दिहिस। डोंगरगढ़ के कन्हार गांव, बलदेव टोला, कोहा टोला, लोरझरी, रानीगंज अउ आसपास के क्षेत्र म सिविक एक्शन प्रोग्राम 2019-20 के तहत गांव के जरूरतमंद मनखे मन ल अउ लइका मन ल घरेलू जरूरत के सामान दिए गइस, जेन म गांव के मनखे अउ लइका मन ल बर्तन, कंबल, जूता, चप्पल, क्रिकेट, फुटबॉल के सामान दिस। ए कार्यक्रम के उद्देश्य ए हवय के नक्सल प्रभावित क्षेत्र म फोर्स अउ पुलिस बल के प्रति गांव वाला मनखे मन के विश्वास अउ तालमेल के भावना बने रहय। कन्हार गांव में 40वीं वाहिनी आईटीबीपी द्वारा एक सिविक एक्शन प्रोग्राम का आयोजन किया गया है, जिसमें हमने ग्रामीण वासियों को कंबल, बर्तन, बच्चों को खेलने कूदने के सामान, क्रिकेट, फुटबॉल के सामान वितरित किए। हमारी कंपनी यहाँ पे एक नक्सल विरोधी अभियान में लगी हुई है, जिसमें सिविक एक्शन प्रोग्राम हमारे कॉन्फिडेंस बिल्डिंग का काम करता है, जिसमें हम गांव वालों से एक अपना कॉन्फिडेंस बिल्ड करते हैं कि हम उनकी सेवा के लिए हैं, हम उनके सुरक्षा के लिए यहाँ पे आए हुए हैं और वो बिना किसी डर के, बिना किसी भय के समाज में रह सकें और हमारा साथ देते हुए नक्सलवाद को ख़त्म करने में हमारी मदद कर सकें।